प्यारे पुरोहित भाई मन, सिस्टर बहन मन, सोब आयो आबा भाई बहन और बेटा बेटी मन, संत पापा फ्रांसिस 16वें साधारण सिनोड के आह्वान की घोषणा की हैं, जेकर में हमरे सोब मन के भाग ले जेक लगिन वो अर्जी करेना। तो सिनोड काहे की हमरे बुझे पड़ेल? हमरे गांव टोला लाली हमरे मीटिंग करेला, धर्म सभा करेला, भिन्न भिन्न बात के लेके, समस्या लेके और भिन्न भिन्न समय में हमरे मान हमर डहार कैसे निटाब, कैसे निर्णय ले जाब, कब हमर जीवन के का सोच विचार है, उ सब के प्रकट करे के लगिन, एक दूसरे से सलाह सुझाव लेजे के लगिन हमरे मन बैठ की करेला, सभा करेला, मीटिंग करेला। उसने ही हमार पारिस लेवल में हर पारिस में भिन्न भिन्न संगठन है। हम कैथोलिक सभा है, महिला संघ है, Paris pastoral council है, यूथ मन है और क्रूसबीर मन है और ओकर छोड़ के भिन्न भिन्न संगठन मन है। और ये सब के लेके Paris father meeting बैठे ना, सभा करे ना और ओकर पछे पारिस चलाए के लगिन ओ मन निर्णय ले जना, एक दूसरे के सुनते हुए कली से जीवन के कैसे आगे बढ़ाब और समस्या मन कर कैसे सम्मुखीन कराब, ओकर लगिन सभा होएला। उसने है धर्म प्रांत में हो हमरे मन भिन्न भिन्न पारिस से हमरे मन सो मन के बोलाइल, फादर मन के, सिस्टर मन के और सो मन के बोलाइल, प्रतिनिधि मन के बोलाइल और उसने है मीटिंग करेल। हमरे मन भिन्न भिन्न समय में विभिन्न कदम कलिसिया में कैसे आगे बढ़ाब, उकर आधारित विचार करेला, एक दूसरे के सुनीला और उकर पछे हमरे मन एक विशेष निर्णय ले चिला। उसने है विश्वव्यापी कलिसिया में संत पापा भिन्न भिन्न संगठन के आधारित, भिन्न भिन्न अनुष्ठान के आधारित मीटिंग करेना। उसने सीनोड बोला। सीनोड है के बिशप मन के लेके एक धर्म सभा, जहाँ और विशेष व्यक्ति मन के हों वो शामिल के रहे, जे मन वो विषय वस्तु के आधारित वो मन विशेष प्रज्ञा और वो मन विशेष स्टडी के रहें, उकर आधारित वो मन के सलाह सुझाव लगे लेकिन हो उस सिनोड में शामिल करेना। लेकिन ये धर्म सभा जे सिनोड एखन संत पापा हमरे के बोला, ये दोसर प्रकार के है के जहाँ धर्म संत पापा हमरे सो मन के शामिल होए के लगे व्यक्तिगत रूप से रौरे के और मौकी और ये कलिसिया के सो भाई बहन मन के, दुनिया में जितना भाई मान यानी सबके शामिल होके धर्म सभा में भाग ले जक लगे हमरे मन के न्योता देवें। हमरे कैसे भाग ले जाब? का सो हम रोम शहर जाब? संभव ना लगे, वहाँ जगह होना के इतना व्यक्ति मन कैसे जाब और जायखौनी पारिल। तो इकर लगिन संत पापा हमरे मन के एक विशेष इस सिनोड केर, इस धर्म सभा केर एक प्रक्रिया बताही, जहाँ हमरे मन पहला स्तर में हमर धर्म प्रांत के में शुरू करब, उकर पछे देश में करब, उकर पछे हमरे मन विश्वव्यापी कलिसिया में धर्म सभा के हुई। तो डायसिस लेवल में, धर्म प्रांत के लेवल में, पारिस आही, गांव टोला ही कि घर परिवार मने, इस सो मान भिन्न भिन्न स्तर में ई धर्म सभा में भाग ले जे परे ना। तो इकर विषय वस्तु का है? संत पापा इच्छा करें कि ये धर्म सभा में हमरे मने एक कलिसिया परिचय के जाने और हमारे विश्वास जीवन के परिचय का है के ओके गहराई रूप से जाने का और अनुभव करे और इस जीवन में कैसे एखन करी इस ऐतिहासिक समय में कैसे कदम बढ़े, उकर का निर्णय मन ले, हमरे कैसे एकजुट होई के आगे बढ़े, इकर बारे उस सोच विचार करे। लेकिन हमरे मन के बुलावा देवे ना। तो ओकर लगे ई धर्म सभा के विशेष विषय वस्तु है कि एक समुदाय कलिसिया के यात्रा एक संगे करे, जेके कहली for a synodal church, communion, participation and mission, जेके कहिल एक सहित यात्रा करे के कलिसिया, सामुदायिक जीवन के और एकता के, सहभागिता के और मिशन के कलिसिया बने पड़ी। और इकर में हमरे मन कैसन सर्वप्रथम संत पापा कहें, अपना विश्वास के गहराई से देखे, अपने विश्वास के अनुभूति का है की कितना गहराई आहे और ओकर पछे हमर अपन कलिसिया जीवन जे है कि कलिसिया में मोर जीवन में कैसन अनुभूति आहे, ईश्वरीय अनुभूति है कि ओके देखे, जाने, इकर ऊपर ध्यान करे। और एकर आध्यात्मिक यात्रा करे। न केवल व्यक्तिगत, इके हमरे मन दोसर मन हो, दोसर मन के विश्वास के जीवन के अनुभूति, ईश्वरीय अनुभूति, ख्रिस्तीय परिचय और कलिसिया परिचय वो मन से सुने के लगिन हमरे मन के न्योता देवन। तो एक कलिसियाई जे धर्म सभा ही, यहाँ संत पापा कहें कि in dialogue, in listening and dialogue, ये प्रक्रिया, एक ये डायनामिज्म कहें, ये प्रक्रिया में प्रवेश करे करके हमरे एक दूसरे के हमरे सुना और शेयरिंग, वार्तालाप करके हम गहराई से हमर कलिसियाई जीवन के बारे, जीवन यात्रा, सह सभा समुदाय हुई के जीवन यात्रा कैसे करब, ओकर में हमरे मन ई प्रक्रिया में प्रवेश करे। तो हमरे मन खाली एक दूसरे संगे बातचीत कर लेनी हुई। ये हमारा अनुभूति हमरे की ख्रिस्तीय प्रजा है कि ईश्वर के चुने हुए व्यक्ति है कि पवित्र प्रजा, वो हमारे ईश्वर का और हमार ओकर प्रजा है कि वो हमरे मन के उत्पन्न किए रहे यीशु ख्रीस्त के विशेष दुख भोग, क्रूस मरण और पुनरुत्थान के द्वारा और पवित्र आत्मा के द्वारा हमरे मन नया सृष्टि बनी, ईश्वर के कलिसिया बनी। पेंतेकोस्त के दिन ओकर लगिन हमारे एक धर्म सभा में सब प्रथम हमरे मन के यीशु ख्रीस्त के सुने का है। कैसे सुनाब यीशु ख्रीस्त? बार बार हमरे मन के प्रभु यीशु ख्रीस्त बुलाए, जे हमर संगे जीवन के यात्रा, कलिसिया जीवन में हमारे संगे उपस्थित रहे ना। तो ई धर्म सभा में हमरे उ कठिन जाब, उके सुनाब, वो हमरे के का कहेन और एखन के समय में हमरे मन के कौन दिशा में, कौन डहार में, कैसे हमरे मन के आगे बढ़ाए, उके हमरे मन जाने के पड़ब, उके हमरे मन सोचे के पड़ब। तो उकर लगिन उ कठिन सुनाब, क्रूस के नीचे जाए के बैठाब कि हमरे मन बाइबल वचन के पढ़ के देखाब, ओकर में जे यूखरिस्तीय आराधना करके हमरे मन ओकर वचन के सुने के पड़ब कि एकांत में कि मिलित रूप से हमें बैठाब और यीशु ख्रीस्त के सुनाब, वो हमरे के का कहे खोजन। कारण कि ई कलिसिया हमर ना लगे, प्रभु यीशु ख्रीस्त स्थापना के रहे और ई प्रभु के कलिसिया के और प्रभु ई कलिसिया के अगुवाई करे ना। ई न केवल यीशु ख्रीस्त के सुने, ये हमें पवित्र जे ई कलिसिया शुरू होला पवित्र आत्मा के द्वारा, तो पवित्र आत्मा के सुने, पवित्र आत्मा ई कलिसिया में का कहेन, ई कलिसिया जीवन में हमरे के का कहेन, भिन्न भिन्न व्यक्ति मन के माध्यम में का कहेन, उकर लगिन पवित्र आत्मा के सुनने के समय है कि तो ई समय हमर लगिन ई धर्म सभा में हमरे ई रूप से भाग ले जाब, जेकर से हमरे मन ई कलिसियाई विशेष परिचय के जाने के परब, जे के एक सिनोडल कलिसिया, ये जीवन यात्रा के कलिसिया है कि तो इकर में सक्रिय रूप से कैसे भाग ले जे परब, उकर लगिन संत पापा हमरे मन के दुई ठो विशेष डॉक्यूमेंट्स कहिल, विशेष किताब जैसन कह के हमरे मन के लिखित हिसाब से दी हैं। एक है के प्रिपरेटरी डॉक्यूमेंट, जे के तैयारी करे एक किताब कहिल इत सीनोड केर और एक वादे में कुम कहिल वो किताब हमरे मन के देखा है, जेके से इके पढ़े के द्वारा हमरे ई धर्म सभा के और हमर सक्रिय हिया कैसन भाग ले जे पर उकर बारे जाने के पड़ा। लेकिन ई खाली ई दुई ठो किताब के पढ़ी के नहीं, हमरे मन के में प्रवेश कर के एक दूसरे के सुनते हुए, प्रभु के सुनते हुए, हमर कलिसिया जीवन के यात्रा, आध्यात्मिक यात्रा वो करते हुए हमरे इकर में सिखाब, यात्रा करते हुए सिखाब। हमरे मन एक यात्रा, एक नया जीवन के पथ पर आगे पड़ब। हमरे जाने के पड़ब, एक कलिसिया, एक नया कलिसिया के रूप के हमरे जाने के पड़ब। इकर लगिन हमरे मन के संत पापा बुलावा देবেन। तो सिनोड के मतलब का है के सिनोड के ग्रीक शब्द से आवेला, दुई ठो शब्द है। गोटे कहला सुन, जेकर मतलब है को अर्थ है के शहीद और होदोस, जेकर मतलब है कि मार्ग या डहार। यानी कि सिनोड के अर्थ होलक एक संगे डहार हिठेक, एक संगे यात्रा करे। तो कलिसिया के अर्थ विशेष होएला कलिसिया एक संगे यात्रा करे के समुदाय है के। तो संत पापा इच्छा करें ई कलिसिया के विशेषता इकर जे है के एक संगे यात्रा करे, उकर विशेषता के जानब और इस सिनोड में भाग ले जाब। ई सिनोड हमरे मन के संत पापा यह कहे खोजेन कि जे प्रभु यीशु ख्रीस्त स्थापना की रहे जे कलिसिया। वो कलिसिया शुरू से कैसन रहे, एक साथ यात्रा करे, उकर ऊपरे हमरे मन के विचार करे के लगिन हमरे मन के न्योता देवन। हमरे जाने पहला क्रिश्चियन कम्युनिटी, क्रिश्चियन समुदाय के, जेके प्रेरित मन के ग्रंथ में पढ़े, पहला क्रिश्चियन समुदाय के क्रिश्चियन मन के शिष्य मन, उमन एक मन और हृदय के व्यक्ति क्रिश्चियन मन समाज रहे, जेके हमरे मन प्रेरित मन चरित्र में पढ़े पड़ी, अध्याय 2, पद संख्या 42 से लेके 40 तक और प्रेरित मन के ग्रंथ में पढ़े, अध्याय 4, पद संख्या 32 से 37 तक। वहाँ स्पष्ट रूप से लिखल जाए कि चेला मन और क्रिश्चियन मन, पहला क्रिश्चियन समुदाय, उमन एक संगे रहत रहे, एक मन और हृदय के रहलाई, जे मन ईश्वर के वचन के सुनत रहा और यूखरिस्तिया में भाग ले जात रहा और जे कोनो रहे, उमन एक दूसरे के भाग करके, सबके लाइन के एक दूसरे के जितना जरूरत है, उमन के उतना देवत रहा। तो ओकर में कोनो पार्थक्य नहीं रहे, कोनो विभाजन नहीं रहे, एक समुदाय रहे। ये पहला क्रिश्चियनी जीवन के रहे। तो ये पहला क्रिश्चियन मन हो, जखन कोनो समस्या है गए, उमन कैसे समाधान करत रहे? हमरे प्रेरित ग्रंथ के अध्याय 6 में देखे पड़िल, जहाँ पहला क्रिश्चियन समुदाय में ई जखन भोजन के बटरा होलक, जखन भाग करत रहे, भोजन के वितरण करत रहे, उखन गैर यहूदी मन के विधवा मन के तनिक अनदेखी जैसन करलाई। ओकर लेकिन कंप्लेन अलग कि ई गैर यहूदी मन के विधवा मन के ठीक रूप से ओ मन के खाए के लगिन देवल नहीं जाते। वो कंप्लेन के ई मन चेला मन, शिष्य मन कहले, चलो इकर ऊपर विचार करब। और वो मन एकजुट होलाए और विचार करलाए और एक दूसरे के सुन लाए और ओकर पछे कहलाई कि चलो हमरे मन चुनाव का व्यक्ति मन के, जे मन विश्वास में परिपूर्ण रह पाए और जे मन पवित्र आत्मा से परिपूर्ण रहे, वो व्यक्ति मन के चुनाव और ई काम के हमरे दवा, इस सेवा काम, भोजन के जे वितरण करे के सेवा काम। और हुआ से शुरू होलक उपयाजक मन के गठन और उपयाजक वहाँ से शुरू होल, जेके कहिल डिकन। तो ये पहला क्रिश्चियन समुदाय के संगठित जीवन, एक सही यात्रा करे और निर्णय ले। हमरे मन अध्याय 15 में हो, हमरे मन देखे पर प्रेरित मन के चरित्र में, जहाँ गैर यहूदी मन हो विश्वास कर लाए और ख्रिस्तन बन लाए। उखन विचार होला कि गैर यहूदी मन जे मन विश्वास कर ख्रिस्तन मन में, का यहूदी मन के मन के परंपरा के मन में, यहूदी मन के परंपरा रहे, उ मन के विशेष नियम कानून रहे, उ नियम कानून के का गैर यहूदी मन हो पालन कर पाए? बहुत गैर यहूदी मन पालन नहीं करे के लगिन इच्छा प्रकट कर लाए। ओकर लगिन एक सामुदायिक सभा बैठलाए ये यरूशलेम शहर में। शिष्य मन, प्रेरित मन और जितना क्रिश्चियन मन हुआ बैठलाए और विचार कर लाए। हुआ विचार कर लाए, एक दूसरे के सुन लाए। एक दूसरे के सुने के में वो मन जाने के पर लाए कि खाली ख्रिस्त में विश्वास कर ले काफ़ी है के और इकर में वो मन ई कलिसई में भाग ले जग पर मैं और वो मन यहूदी मन के नियम परंपरा के नी मन ले हो चले, कारण कि ख्रिस्त विश्वास के ऊपर आधारित है के ये विशेष निर्णय ले जलाएं और ये विशेष सचोट कदम ले जलाएं। तो इसने ही सामुदायिक जीवन पहला क्रिश्चियन मन से में हमरे मन देखे पड़ेला। तो ये पहले बाद में क्रिश्चियन जीवन में इतिहास बढ़ते गला। तो पहला दूसरा सेंचुरी में, 150 ईस्वी में हमरे देखे पड़ेला, उकर से लेके भिन्न भिन्न जगह में, भिन्न भिन्न समय में क्रिश्चियन लीडर मन, जे मन अगुआ मन रहलाए, जे मन बिशप मन रहलाए, वो मन सभा बैठत रहाए। विशेष करके जेखन शिक्षा के आधारित कोनो आँच अलग, कौन कौन खान कलिसिया के रूप में विभाजन होलक कि नैतिकता के रूप में विचार विमर्श होलक, तिकी कलिसिया जीवन के रूप में उमन नियम कानून के ऊपर उमन विचार कर लाए, उखन उमन वो सभा बैठलाए। तो इसने काउंसिल अलग, असेंबली के कहिल, सीनोट कहिल, ये भिन्न भिन्न इस धर्म सभा के वो शब्द मन है, जेकर द्वारा ओ मन अपन कलिसिया जीवन के ऊपर मन विचार कर लाए। 1965 में। पौलुस छठवा संत पापा सिनोड ऑफ बिशप, जे बिशप मन के एक धर्मसभा के एक विशेष गठन करलाई, वेटिकन सेकेंड के आधारित, जहाँ लोग धर्मी मन के विशेष स्थान दिया गया और हुआ कल हुआ विशेष करके चर्चा करा कि कैसे सो मन के सहभागिता के समय पड़ी। तो बिशप में केवल वो धर्म धर्म प्रांत में वो मेषपालिकीय कार्य नहीं कर पाए, लेकिन वो मन के हो रेस्पॉन्सिबिलिटी है, जिम्मेदार है कि विश्वव्यापी कलिसिया में संत पापा के साथ वो मन एक साथ विश्वव्यापी कलिसिया के डहार की वो मन सोचबाएं और आगे ले जबाएं। उका लेकिन 1965 से लेके भिन्न भिन्न बिशप मन के धर्म सभा हुआ रहे, सिनोड होते आहे और इस सिनोड तीन प्रकार के होएला: एक साधारण सिनोड और जे असाधारण सिनोड और एक विशेष सिनोड। हमरे ओकर ऊपरे बगरा चर्चा करे के नहीं जाती। हमरे मन यही चर्चा करे थी, संत पापा एखन इस सिनोड के, ये धर्म सभा के हमरे मन के यहाँ भाग ले लगिन हमरे मन के बुलावा दे दबात हैं। तो हियाँ हमरे मन कैसन हर धर्म सभा में संत पापा कहे ना कि हमरे मन पवित्र आत्मा के बुलाव, पवित्र आत्मा के हमरे बुलावा दुआब, कारण क्या है, कलिसिया पवित्र आत्मा के सारा सृष्टि हुई है। तो ई उकर लगिन हमरे मन के सिनोड के सफलता लगिन प्रार्थना करे के लगिन संत पापा आज जिकिर उकर लगिन रौरे सोब मान हर एक दिन परिवार में कि व्यक्तिगत में कि सामूहिक रूप से कि गांव टोला में कि देहात में कि पारिस में कि धर्म प्रांत में रौर मन ई पवित्र आत्मा के प्रार्थना करब धर्म सभा के सफलता लगिन। और इकर में हमरे मन प्रवेश करब, पवित्र आत्मा के जीवन में प्रवेश करब, जे ही के रे हमर लगिन पेंतेकोस के समय की रही, पवित्र आत्मा के द्वारा चालित धर्म सभा रही। हमरे मन ई धर्म सभा 2 साल के धर्म सभा रही, 2021 और 2023 तक चली। तो ये पूरा 2023 तक हमरे मन ई विनती के कराब और पवित्र आत्मा के वातावरण में प्रवेश करब, एक पवित्र आत्मा के अनुभूति में करब, जेकर में हमरे मन पेंतेकोस के अनुभूति हुई, पवित्र आत्मा से परिपूर्णता के अनुभूति हुई। तो ओकर लगिन हमरे मन के प्रार्थना करे के लगिन संत पापा बुलावा देवे ना। तो इकर में हमरे मन के और इकर लोगो उपयोग हमरे मन के कहे ना, इकर लोगो विशेष चिन्ह का दियल जाए। इकर में देखे के पड़े, लोगो में देखे के पड़े मन एक क्रूस के चिन्ह जैसन और वो क्रूस जे के एक वृक्ष के, जे जीवंत वृक्ष के गोटे चिन्ह होयल, जहाँ हमरे में रोपल दियल जाही, कलिसिया रोपल दियल जाही। प्रभु यीशु क्रिस्त के क्रू दुख भोग, क्रूस मरण और पुनरुत्थान में यीशु ख्रीस्त में हमरे मन एक नया सृष्टि बनी और ओकर ऊपरे पवित्र आत्मा के अवतरण हुआ थे, जहाँ ये पवित्र आत्मा के द्वारा एक कलिसिया सृष्टि हुई है और इकर द्वारा कलिसिया उत्पन्न हुई के एक समुदाय बन है। और यूख्रिस्त जे आहे, सूरज लेकिन चमकाते, यूख्रिस्त है के चिन्ह के, जे हमरे के इंजोत देवेल, डहार देखवाइल और हमरे मन के आगे ले चला। तो यूख्रिस्त में हमरे मन शक्तिशाली ताकत और हमरे मन के वहाँ शक्ति भेटाइल और हमरे मन के इंजोत भेटाइल, जेके में हमरे मन उकर इंजोत में डहार में आगे बढ़े पड़ेल। और यहाँ देखे पड़ेल हमरे मन भिन्न भिन्न कलर के, रंग के व्यक्ति में पोशाक पीन है और वो मन के हमरे देखे पड़ेल। सात ठू हमरे मन कलर के देखे पड़ेल, सात ठू रंग के पोशाक पीन है, सात ठू में यानी कि सात कॉन्टिनेंट, महादेश के चिन्ह के सोप समुदाय कलिसा के ई सूचा दियल जाए कि सोप समुदाय कलिसा एक होयल और इकर डहार प्रभु यीशु ख्रिस्त है। प्रभु खुद कहे ना, योहान के सुसमाचार में सुना, मार्ग और सत्य जीवन मोय है को। पहला क्रिश्चियन कम्युनिटी मन के, क्रिश्चियन मन के एक मार्ग के अनुयायी कहत रहा है। तो ई सिनोट के जे गोटे चिन्हा देखाती हुआ, एक मार्ग में हमरे जाती, यीशु ख्रीस्त के अनुसरण कराती। तो इकर में हमरे मन ई जेखान इस सिनोड में धर्म सभा हुआ थी, इस धर्म सभा में हमरे मन के भाग ले के लगे, एक दूसरे के सुने के लगे। तो हमरे मन कैसे सुना? इके सुने के एक प्रार्थना में वातावरण में सुना। प्रार्थना में वातावरण में प्रवेश कराओ। विनती करते हुए, बाइबल वचन के सुनते हुए हमरे मन ई धर्म सभा में प्रवेश कराब और हमरे मन हमर अनुभूति के बताब, हमर सोच के बताब, हमर विश्वास के गहराई ताकर अनुभूति के हमरे मन जग बताब, जेकर से ये आध्यात्मिक यात्रा हुई, जेकर से हियाँ डिबेट नहीं होगी, एक दूसरे के क्रिटिसिज्म नहीं कराब, एक दूसरे के विरोध में नहीं गठियाब, एक दूसरे के हमरे मन एखन के कलिसिया के जीवन के हमरे एक दूसरे के एगेंस्ट में नहीं कहा। उकर लगिन हमरे मन शेयरिंग कराब, एक भाईचारा भावना लेके, एक प्यार के भावना लेके, एक ईश्वरीय अनुपस्थिति लेके हमरे मन ई धर्म सभा में प्रवेश करब और ई हमरे मन एक ईश्वर के सहित वार्तालाप करब, जहाँ प्रभु यीशु ख्रीस्त एक दूसरे के संगे और पवित्र आत्मा एक दूसरे के संगे हमरे मन के कहे खोजन। और ई एक यात्रा है जहाँ हमरे मन इतिहास के देखब, एखन हमरे माने कौन स्थिति में आई और हमर कलिसिया कौन स्थिति में रहे आगे। अभी कलिसिया कौन डहार में ही थी, एकर इतिहास कैसे रहे और कोनो इतिहास में यदि हमरे मन के कोनो भूल चूक है, बोले ई समय है कि हमर लगिन एक मन परिवर्तन के रहबे, एक कन्वर्सन के, जेके कहल सिनोडल कन्वर्सन, एक new way of being church, एक नयापन लने, एक हमर जे घाव मन है, उ घाव के एखन हीलिंग करे और जे चोट मन है, ओके हमरे मन के ये क्षमा करे और जे हमर में विभाजन में है, वो विभाजन के सुझाव, एकता लाने और विभाजित के एक बनाए और ओकर पछे जे गैप रहे एक दूसरे के, ओके ब्रिज, हमरे मन ओके एकता में लाना। इकर लगिन ई हमरे मन के इतिहास के हों देखे के लगे जरूरत है कि जेकर से हमरे मन एखन के डहार आगे कैसे नहीं रह, ओके हमरे मन जाने के परब। और यह के ई कलिसिया जीवन एक सामुदायिक जीवन कहली, जहाँ हमरे मन अनुभव करे सोब मन कर भाग में आए, सोब कर स्थान भेटक पड़े, सो मन सोचे पड़े कि मोर ही कलिसिया में कैसन भाग है। सोब कर भागीदार हमरे जाने के पड़े कि कलिसिया के पहला कुरिन्थियन में संत पौलुस एकर बारे वर्णन करे कि कलिसिया में एक शरीर जैसे एक कलिसिया है कि जहाँ हाथ है, गोड़ है, जहाँ भिन्न भिन्न अंग मन है, उसने कलिसिया में भिन्न भिन्न अंग है कि हमरे मन हर एक जन और एक शरीर के हमरे मन सदस्य बनेला। उकर लगिन हमरे मन एक शरीर है कि बपतिस्मा में हमरे मन एक बहन ही, एक ईश्वर के शरीर बहन है। वह अनुभूति के हमरे मन के जाने के चाहिए। ओके हमरे मन कम्युनियन कहिल, ओके कहल बिलोंगिंगनेस, हमरे मन एक कलिसिया के अनुभव और इकर में सुप के लाने, न केवल पुरोहित भाई मान, बिशप मान केवल नहीं कि जे मन अगुवाई करें वो मन के केवल नहीं, ई सोप के लाने और सो मन इकर में अपने के पावे पर पाएँ। जैसे गांव टोला देहात के गरीब दुखी लाचार, जे मन स्लम में रहें, जे मन कर घर नखे, जे मन जंगल में रहें, यदि ख्रिस्ती है कहें, सोप कर हियाँ जगह ही और सोप कर स्थानीय कलिसिया में आए और सोप में हमरे मन एक होवेला। ई विशेषता के अनुभव करे के लगे हमरे मन के कहल जल जाए। और दूसरे बात है कि हमरे मन के सुनने के लगे का लगे सुनाब। पवित्र आत्मा हमरे मन के भिन्न भिन्न वरदान दे हैं कि तो चंगाई करे के वरदान, कि तो भिन्न भिन्न भाषा के है वरदान, के तो भविष्यवाणी के करे के वरदान, कि तो भिन्न भिन्न भाषा मन के व्याख्या करे के वरदान, कि तो इस भिन्न भिन्न प्रकार के वरदान मन दे हैं, भिन्न भिन्न प्रकार के उमन के गिफ्ट्स, जेके कहिल हमर कलिसिया में भाग ले के लगे, ओकर द्वारा कलिसिया के बढ़नाए खोजन और ओकर द्वारा हमरे मन के काहे खोजन। तो परमेश्वर सुप के द्वारा ई कलिसिया के बनाए और सुप का द्वारा ई कलिसिया के अगुवाई करे खोजन। ओकर लगिन संत पापा इच्छा करें कि हमरे मन सो मन के सुनाब और सुनते हुए हमरे मन ई कलिसिया जीवन के हमरे मन आगे बढ़े पड़ब। और जे न केवल सुनाब, हमरे मन हमर ओर से हमरे मन का कहब, हर एक जन इकर में अनुभव करे पड़े चाहिए कि मोय का मोके परमेश्वर का कहत है और इकर में मोय कितना दोसर मन के काहे परमो, कलिसिया जीवन में मोर स्वाधीनता में कितना प्रकट करे परमो। इकर में हमरे मन प्रेम से प्रकट करे के है। इकर में हमरे मन के एक चैरिटी, जेके प्रेम कहिला और जेकर में दोसर मन के सेवा भावना से और एक सच्चाई में हमरे मन के प्रकट करे और दोसर मन के सुने कि। लेकिन एखन हमरे मन के सुनील और के मन खाली गोठियान, इकर ऊपरे धर। एखन हमरे मन जे मन काहे परे, उ मन खाली गोठियान और जे मन हमरे मन ओहे मन के सुनील, जे मन के बगरा काहे नु मन के नहीं। एखन सोब मन के सुने और सो मन के कहे और सोब कर द्वारा कहते हुए, बातचीत करते हुए कलिसिया के आगे बढ़े के लगे। ये धर्म सभा में हमरे मन के बुला दिया जाए और इस धर्म सभा में हमरे मन इके इस सामुदायिक जीवन के हो हमरे मन सेलिब्रेट करे, इके खुशी मनाए। इकर में हमरे मन भाग लीजिए यूखरिस्तीय जीवन में कि भिन्न भिन्न सभाएं में हमरे मन यीशु ख्रीस्त के पास से आए के विनती में, प्रार्थना में एक सहभागिता के एक सेलिब्रेशन करे के लगिन हमरे मन के बोले। उका लगिन संत पापा कहेन कि धर्म सभा जखन करा थी, इके हमरे मन न केवल ये मीट हमरे एक दूसरे के सुनाब, लेकिन ये यूखरिस्तीय बलिदान में के लाना, इके सेलिब्रेट कराब। और धर्म सभा जखन सिरई, हमरे मन के कही रही पारिस लेवल में, कही रही पारिस लेवल में, जखन सोब कमेटी मन के, सोब ग्रुप मन के मन बैठ के इकर बर कलिसिया जीवन में चर्चा करे के पछे, ओ मन सोब मन के सुनने के पछे ये मन 2 दिन के धर्म सभा करवाई पारिस में। और ऊ मन पारिस में 2 दिन के सभा करे के पछे ऊ मन ऊ जीवन के, समुदायिक कलिसियाई जीवन के ऊपरे ऊ मन उकर सेलिब्रेशन करवाएं, उकर त्यौहार मनावाएं। तो इकर लगिन त्यौहार मनाए के लगिन सामुदायिक जीवन के इकर लगिन हो संत पापा हमरे मन के बुलावा देবেन। और हमरे मन के एहो हो संत पापा कहन कैसे हमरे मन कलिसिया में पार्टिसिपेशन, भाग ले जाब कि सहभागिता हमर होए कैसे होए परी। कारण कि बपतिस्मा के द्वारा हमरे मन के सो मन के यहाँ भाग लीजिए कि हमर कलिसिया के, मोर कलिसिया के मोय का करे परबो और मोर द्वारा परमेश्वर का करे खोजन, ई के हम बुझेक, समझेक और कोनो करे लगिन हमरे मन के बोलाए और सब कर हाथ लेके, सो मन के लेके ई कलिसिया में हमरे मन के आगे बढ़े। और एक है कि हमरे मन न केवल हमरे मन ई कलिसिया में हमरे मन भाग ले जाब, दोसर मन के हो शामिल कराब, जे मन दोसर ख्रिस्तिया भाई बहन मन है और दोसर धर्म के मन में है, उ मन के हो हमरे मन लेके, उ मन के हो बातचीत सुनते हुए हमर कलिसिया जीवन में हमरे मन हमरे अपने के बगरा समझे के परब। तो और इकर में हमरे मन के संत पापा हाँ यह कहे खोजन कि एखन के समय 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 में बहुत समस्या मन है, जे के कहली एखन पर्यावरण के लेके समस्या है, एखन पलायन के बारे समस्या है, एखन जे पेंडेमिक होलक, जे के कहे कोरोना महामारी के समस्या रहे, ई भिन्न भिन्न समस्या मन है। इस समस्या मन के सुझाव कैसन करब, कैसन इकर हमरे मन इकर बारे हमने सोच के कैसन डहार बताब, इकर समाधान करब, इकर बारे हो संत पापा विचार करे के लगेन हमरे मन के विशेष बुलावा देবেन, जेकर से हमरे मन डहार परब। हमार ये आदिवासी क्षेत्र में, हमारे सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट में हमरे मन जाने के परब कि हमार आदिवासी मन के बहुत समस्या मना है कि हमार कलिसिया में विशेष शिक्षागत, शिक्षा के आधारित बहुत समस्या रही आई। हमार स्कूल मन बेसनी चलाथे कि हमार जमीन मन के छिनाल दियल जाते कि हमार कली इस हमार आदिवासी इलाका में हमार और आदिवासी मन के लिए क्या वो समस्या मन आहे, ई सो मन के सुझाव करे और एक द्वारा हमरे मन कैसे डहार कदम बढ़ाब, उकर ऊपरे हाँ चर्चा करे के लगिन। इकर ऊपरे हमरे मन के सलाह सुझाव हमरे मन एक दूसरे के देवे के लगिन संत पापा हमरे मन के बुलावा देवेन। तो ई समय में हमरे मन के यह कही खोजन कि हमरे मन ई जे धर्म सभा भइल, ई हमरे डिबेट नहीं कराब, ये हमरे मन बगरा एक दूसरे के वितर्को करे के लगी नहीं। ई धर्म सभा है कि सुने और एक प्रकार के डहार खोजे और ई तर्को वितर्क तो करते हुए कोनो पार्लियामेंट लेकिन डिस्कशन नहीं, ई डिस्कशन करे के लगिन ई धर्म सभा बुलावन। ई कोटे हमर लगिन एक बुलावा है कि जैसे कि कैसे हमरे मन जिए के सिखाब, एक सामुदायिक एक साथ मिल के आध्यात्मिक यात्रा करे के लगिन कैसे सिखाब। ई कोटे एक ट्रेनिंग कर समय है कि। ई गोटे हमर लगिन सीखे के समय के। तो संत पापा कर इच्छा है के कि ये धर्मसभा जे हमरे मन के बुलावा दिया जाए, ई ना केवल 2021 और 2023 में सिरई नहीं, ये धर्मसभा जीवन भर के लगिन सीखे और इकर में प्रवेश करे और इकर में आगे बढ़े के लगिन हमरे मन के संत पापा कन इकर हमर लगिन कलिसिया गठन करे के लगिन एक शिक्षा भेटई कि कैसे हमरे एक सिनोडल चर्च बनाम, एक सत जीवन यात्रा करे के कलिसिया बनाम। सब क्षेत्र में हमरे मन बने बड़ा एक कैसन एकता, एक कम्युनियन के, कैसन पार्टिसिपेशन के और कैसन मिशन काम में आगे बढ़े। सब मन के मिशन काम के दायित्व दिल जाए। इकर में हमरे मन कैसन भाग ले जाब, इकर में हमरे मन के संत पापा बुलावा देवेन। और आखिरी बात यही करा कि ये धर्मसभा हमरे मन हमार ऊपर निर्भर करेल। संत पापा तो बुलावा दे हैं, अर्जी देबात है, रौरे मन इकर में प्रवेश कराब या नहीं कराब, इकर में सफलता पावा, नहीं पावा, ये परमेश्वर के बुलावा है कि संत पापा पवित्र आत्मा के द्वारा प्रेरित हुई कि हमरे मन के बुलावा देवे ना। परमेश्वर के बुलावा ये समय के। तो इकर में हमरे मन चलो सीरियसली हमरे भाग ले जब सुप कर सहभागिता के लिए के अर्जी करें कि सो मन हिया भाग ले जब। और इससे न हो परे कि नहीं, हमरे मन यदि चाह भले हमरे मन काय जन के बोलाए कि कर मीटिंग करके हमरे बड़े रिपोर्ट बनाए के दो कि जे मन काहे नु मन के खाली बोला कि कहे ठन संगठन मन के हमरे मन के खाली के बोला के हमरे मन एकर बारे काहे परब, कि खाली प्रॉब्लम लेके हमरे मन करे परब, कि अनुष्ठान मन के लेके करे परब, कि हमरे मन एकर में यदि ई प्रोसेस में ढुका भले विभाजन होवी कर डर में हमरे मन यदि वो विभाजन नहीं लाने कर, लेकिन डर में हमरे मन कर वही सब धर्म सभा के अच्छा से करे नहीं करब, इससे बात मन में आई उकर लगे हमरे मन विशेष ध्यान देवा। ई गोटे सीखे और एक सहयात्री कलिसिया, एक साथ यात्रा करे के कलिसिया के बने और इकर में प्रवेश करे के लेकिन संत पापा के राज्य के। तो मैं रौरे मन से है अर्जी करन, ख्रीस्त में प्यारे प्यारे पुरोहित भाई मन, सिस्टर बहन मन, प्यारे भाई बहन मन, बेटा बेटी मन, चलो हमरे मन ई धर्म प्रांत के कली से यात्रा करब। ई हमर लगिन एक सुयोग है के, एक अपॉर्चुनिटी है के कि कैसे हमारी धर्म प्रांतीय कलिसिया एक साथ यात्रा करे के लिए कलिसिया है के और कैसे हमरे मन एक साथ यात्रा करब, सो मन मिल के यात्रा करब, सो मिल के एक बनाब, सो मिल के हमरे मन सहभागिता हुई के कलिसिया जीवन में भाग ले जाब और मिशन काम में हमरे मन एकजुट हुई के मिशन काम में आगे बढ़ते जाब। इकर लगिन मैं रौरे मन से अर्जी करन और हमरे मन ई धर्म सभा के सफल बनाब, जेकर आश्रा संत पापा हमरे से करें। हमर से हमरे मन लिखित रूप से हमर जे सोच विचार है कि लिखित रूप से हमरे मन हमर देश में जे कॉन्फ्रेंस है, CCBI कहिल बिशप मन के, हुआ हमरे लिखित हिसाब से दबाब और इकर हुआ हमरे मन रोम भेजाब। इकर लिखित रूप से हमर रिपोर्ट के धर्म प्रांतीय धर्म सभा कर ई आध्यात्मिक ये यात्रा करा थी, ये आध्यात्मिक यात्रा कैसे कर ली, का विषय वस्तु, हमार सोच विचार का है के संत पापा के सुझाव देवाब। संत पापा विश्वव्यापी कलिसिया के सुझाव पाते हुए हमरे मन के ऐस के समय में, ई ऐतिहासिक समय में हमरे मन के डहार देखे के लगे कोटे कोनो लिखित हिसाब से हमरे उनके सुझाव देवाएं। तो ई कार्य में भाग ले जे लगिन सक्रिय रूप से मैं रौरे मन से अर्जी करन। हमरे चलो ई सोचा कि परमेश्वर के बुलावा है कि ईश्वर के बुलावा अपन कलिसिया के जीवन के बारे सोच विचार करे और कलिसिया में जीवन में शामिल होए और जीवन यात्रा करे और जरूर इकर में हमरे सब भाग ले जाब। हमारी ई कलिसिया, हमार धर्म प्रांत एक वाइब्रेंट, एक सुंदर कलिसिया बने पड़ी, एक सुंदर, एक एकता के कलिसिया बनी और इकर में सो मन भाग लेके एक ख्रिस्तीय अनुभव करे पर, पवित्रता के अनुभव करे, एक कृपा के अनुभव करब। और इस समय रही हमारे कृपा के समय, आशीष के समय, प्रभु के एक चिन्ह चमत्कार के समय। प्रभु हमरे मन के आशीष देते रह पाए, पवित्र आत्मा हमरे के प्रेरणा देते रह पाए और वही रही हमारे लेकिन एक नया अनुभूति, एक नया कलिसिया के सोच, एक नया कलिसिया के डहार। तो रौरे मन के इकर लेकिन मैं स्वागत करन। परमेश्वर ई कलिसिया धर्म सभा जे होए शुरू कई रही हमार धर्म प्रांत में 2000। 21 के अक्टूबर महीना के 17 तारीख हमरे मन शुरू कई रही, संत पापा शुरू कई रहे। अक्टूबर महीना के, इस साल के 2021 अक्टूबर के 9 और 10 के शुरू कई रहे। ये धर्म सभा 2023 के अक्टूबर महीना में से रही। तो इतना तक हमरे मन विचार करते रह। न केवल यहाँ से रही, हमरे मन इकर आगे हो यात्रा करते रह और जरूर प्रभु हमरे मन के आशीष देते रह पाए, कारण कि हमें प्रभु के नाम में बैठिल, उकर कलिसिया के नाम में बैठिल। इस समय रही पवित्र के समय, एक आध्यात्मिकता के डिसर्नमेंट के समय। इस समय रही हमार लगिन एक ईश्वर कृपा के समय रही और ई हमार लगिन कलिसिया के बनने के समय रही। परमेश्वर इकर में रौरे मन के मौके और हमार डायसिस धर्म प्रांत के आशीष दो। सो मन के जय जीसु।